हाय रौरे मन सब मन के जोहार, सब मन के स्वागत करा थी वीडियो में। तो हमनी मन आज और थोड़ा कन हमनी के रहे से पीछू दिगे आही, तो पीछू दिगे का नज़ारा देख पाता और रौरे मन के बीच में एक बातचीत करवाई गई कि वीडियो में आही, तो बने रहा हमनी के वीडियो में शुरू से आखिर तक जरूर देख लेबा। चैनल में पहली बार आहा तो चैनल के सब्सक्राइब कर देबा, सामने में जो notification bell icon रहे उसको जन दबाई देबा ताकि आने वाला हर एक वीडियो कर नोटिफिकेशन अपडेट मन के रौरन सबसे पहले पाते रहा। और जे मन करके रही से मन के हमनी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद जनाती। तो आज के वीडियो में हमनी मन बातचीत कर लेन चाहती रौरे उनके बीच में कि आज देखा जितना यूट्यूबर बड़का बड़का यूट्यूबर है ने वो मन सब कोई की करा था आज बिजनेस में लग हैं। तो सहे विषय में हमनी मन आज के वीडियो में हमने मन बातचीत करबे, बने रहा हमने के वीडियो में, ठीक है। तो आवाज चला हमने मन जल्दी से वीडियो ठोके हमने मन स्टार्ट करबे। तो की होला रौरे मन देखा हमनी के भारत के बड़का बड़का जे सब यूट्यूबर मन है ने, इंडिया के जे सब बड़का बड़का यूट्यूबर मन है वो सब सिर्फ यूट्यूब के ऊपर भरोसा करके न खाए, ठीक है ना। तो रौरे मन है तो बहुत वीडियो देखा जे हमनी मन केकरो नाम नहीं लेबे, के मन तो बड़का बड़का शॉपिंग मॉल खोल है उनकम बिजनेस करा है, क्यों मन तो अपन यूट्यूब चैनल से किसी मन बिजनेस मन के प्रमोशन करें, नेटवर्किंग बिजनेस मन के, हाँ यूट्यूब में वीडियो बनाएं, ठीक है। यूट्यूब में वीडियो बनाए ना और की करें ना, यूट्यूब के अलावा वो सब की करें ना, और फेसबुक पेजो है सब कर, हाँ यूट्यूब से इनकम है, फेसबुक से इनकम है, सेकार पीछे अपन अपन का हला किसी मन तो उधर के शॉपिंग मॉल बना है, ठीक है, किसी मन शॉपिंग मॉल बना है और किसी मन की कही रहे नेटवर्किंग ने नेटवर्क बिजनेस कराए ना। तो हमनी मन के आदिवासी बहुत हमनी के आदिवासी यूट्यूबर मन है, तो हमनी के आदिवासी यूट्यूबर मन की होला के हमनी मन की करा थी जे सिर्फ यूट्यूब या तो फेसबुक में हमनी मन भाषा करके रहबे की ईटा के रौरे मन सोचबा, तो हमनी मानो काले माने पछुए रहबे, हमनी मानो कुछ ना कुछ एक बिजनेस माने शुरू करे लगे। और जैसन कि देखा रौरे मन हमनी मानो छोटा मोटा करेला, अगर हमनी मन से जोड़े चाहबा ने यदि हमनी मन से करे इच्छा करबा बोले हमनी मन से करे पारबा, जेहेतु हमनी मन बताई देती हमनी मन यूटेक बोल के एक है, यूटेक के हमनी मन करा थी वर्तमान एखन, और हुआ से 2-4 पैसा हमनी मन इनकम करा थी। बड़का बड़का हमनी के इनकम करे रकम तो हमनी के ना तो सुविधा है ना तो टका पैसा है, नहीं जानो तो छोटा मोटा तो हमनी मन करे पारबो ही अपन निजर माने जगह से जहाँ हमनी यही हुआ से करे लेन माने पारबई तो नहीं जानो। सिर्फ हमनी ना कि YouTube video Facebook video या तो यह दुईटा में हमनी मन टिके नहीं रहबई, अपन अपन जेठुनी के बिजनेस मानो मन में समझाबई। हमनी मन नेटवर्क कराती बेसी कर में खर्चा ना के सिर्फ लगभग 799 माने 1 टाका कम 800 टाका इठू है के माने आईडी एक्टिवेट करे के, ठीक है कि। तो हमनी मन से अगर यूटेक बिजनेस कर लेन चाहबा तो यूटेक के वीडियो दुनिया भर के रहे यूट्यूब में एकदम देख लेबा और हमनी मन से रौरे मन जोड़े लेन पारबा। और इठू के एठू हमनी कहे चाहली कि माने जे कोनो चीज़ के करे ले हमनी मन ध्यानपूर्वक से करबई ताकि माने थोड़ा कान देखबे थोड़ा कान छोड़ देबे, इंटरेस्ट नहीं लगला भाल नहीं लगला के इठू न होई, हाँ ध्यानपूर्वक जे के करबे से ताहे हमनी मन सक्सेस होबई। तो उम्मीद करेला रौरे मन बुझ पाई गला। तो यह छोटे बात कही के इस वीडियो के हमनी मन समाप्त कराती। अंत में सब कोई के एक बार जोहार।